अचानक लड़की बहुत दिन के बाद आयल बिया। अरे सोनलिए हिया नु हो। हां ई त बदल गइल बिया। अरे ई त मोटा गइल बिया। अच्छा एकरा के तू बरइलो पर देखले रहा। हम त एकरा के हाफ पैंट पर देखले हई। रहे त बुझा गइल तू काहे देखले बड़ो। लड़का जब देखले बा लड़की के अरे लड़की मुंह सुखले बे कोनो बात बका रे। कोनो बात बहने ओहने घरे आ प्यार मोहब्बत के गीत कैसन गावल जाला अजीत हलजी जी कहियो लूर ना आई तारा सीखो पहले तो का बात बा बताओ। मुंह सुखोले बाड़ू जब आवत रहलु ह त हंसत रहलु ह बोलत रहलु आज का बात बा बताओ। हां ए जान हरी राम देखनु जान कहि के हमारा और दुआई बढ़ावो जो हो त बात का बा बताओ शॉट दे बोला ए जान बोलो हमार शादी सेट हो गई। अरे बाप रे शादी मरद से हाँ तोर शादी सेट हो गइल बा। अरे शादी सेट हो गइल बा। सुनू बिहने प्रणाम क के जाए परी की रयो से दर्शन ना होई तो ओई से त कोने के चमड़ा के ले आई। तहर शादी अरे रुपा गई होई के ले बड़े रे। हैली हमार शादी के कार्ड। रे तोरा दादी के कार्ड है करा दादा के दे इनका के काहे दे करी रे। नमन बस लड़का कहत कि तहर शादी रुपा गइल बस शादी के कार्ड ले आइल बड़ू। अरे जिंदगी में आई थी कहानी बनकर निगाहों में बस गई जिंदगानी बनकर जिससे मैंने पलकों तले रखा छुपा कर अमित भैया वो पलकों से निकल गई पानी। कलर मिला कितना सुंदर आई हमरा सालू भैया प्यार मोहब्बत पर गीत पर बहुत बहुत रुपया के पुरस्कार दिले बनी। देखी नु ब्यास लो बातें से धारा जाला जैसे अजीत हलचल जी धारा गइले हैं। कैसे कैसे हम कहनी है लइकू कहले हैं जे जियो फुआ जियो कहले जियो सर लोग के सामने कहले हनु तब कहत रहे आज अरे सरवते ना मनबे गरियोले हनु लइको के सर कहले हनु कहले हनु भैया आ तब कहत रहे कि अभिषेक बाबा हम काहे ना कही ई हमार भगिना नु हो हर तारा के जय रो सारो बना देला भगिनो तार भगिनो है एकरे के सारो कहत रही तारा के फुओ बना देता मने हमर बुझात कि घर भर के नाता लेके जे चलल बड़ा लोग देता नहीं का हम कही तू एगो काम कर पवन ए बाबा लड़का का कहत कि जा नया मेटर अभिषेक तिवारी के देखिए हमारा अमित भैया हजारों हजार रुपया के पुरस्कार दिए बहुत बड़ी लड़का कहता कि जाए सनम धोखेबाज बड़ू अरे का पता काहे नाराज बड़ू। देख रे रहसन रे ते का डर में कोले बा अपना लड़की छोड़ले भी अपने दुख में बानी आ ओहि में तोरी के मजाक लागल बा। लड़का कहता अरे जाए सनम धोखेबाज बड़ू का पता काहे नाराज काहे कतनो तू कष्ट दरनार तू दर्द
दिल बारू हो तुहर नाम मोनले हो तरहत दिल बारू हो तुहर नाम मोनले अजीत भैया मुड़ी में नाते तहे देबा हां धीरे से धइले जे हां हमें धइले लइका कहता बताओ आई हमरा सुधीर भैया भी पुरस्कार अजीत भैया भी अमित भैया भी हजारों हजार रुपया के पुरस्कार लइका कहता सुनो बात होगा इहे नु चाहे ये चाहे बुझात जे हमनी के 1-2 घंटा औरी गायब जे तो लॉकडाउन हमनी के बुझाई ना नते महाराज हमनी के लॉकडाउन के मारल ब्यास हो जा आ देखियो रुपया पैसा का हो रुपया पैसा ई ब्यास लोग के रिचार्ज हो रिचार्ज ना हो मान के चली 40,000 के मोबाइल खरीद ली आ समय रिचार्ज मत कराई समय एमबी मत डलवाई अच्छा रहुए बताई कि 40,000 के मोबाइल काउना काम में आई एक ही काम में आई काउना काम में लाइट वर के मैदान जाए लइका कहता धक धक धड़के दिया तड़पेला छतिया आ जाए आजा गोरी कोट नाही रोतिया आ जाए आजा गोरी कोट नाही रोतिया तू तो रहत दिल बारू हो तुहर नाम मोनले हो तू तो रहत दिल बारू हो तुहर नाम मोनले हो कोई भूला याद कोई भूला लास्ट में लड़का कहता अमित भैया हमरा के हजारों हजार रुपया के पुरस्कार दिले बानी
ख्वाहिश के शादी के पुराना भइल प्यार के ए अभिषेक बाबाई मोहब्बत बेकार के ए अभिषेक बाबाई मोहब्बत बेकार के लइका कहता कतना तू कष्टी आर दे देबू हो कतना तू कष्टी दे देबू हो जवाब न दे हो सोनाली हो तू दरद हर दिल बाडू हो तू दरद दिल बाडू हो तुहर नाम मुनले हम हो सोनाली बताओ तो हमरा से प्यार बाकी ना तू दरद दिल बाडू हो तुहर नाम मुनले तू बताओ कि हमरा से प्यार बाकी ना नहीं खे लो नहीं खे लो रे ए साफ कहते हैं तो नहीं खे हां प्यार बाकी ना नहीं खे रे अरे नहीं खे रे रे अरे तनी नीमन से बोल गांव जवार में बानी तो सब देखत रे नु प्यार बाकी ना ना रे नतिया नहीं खे रे नदिया अजय तो बबुआ प्यार से नाथ जी नु कहतिया अच्छा। यदि प्यार नहीं खे हां और देखो जोहर के शीशी साक्षात पियबे हे जा मर जाए तू तो फसबे करबू सते सते ही सारा तारा खानदान फंस जाइए बोलो प्यार बाकी ना नहीं खे कितना बार कर तो हम मर जाए जो मर जो रे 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 लो बेयास तो चल गइले बेयास तो गइले अरे भैया रे कौन भैया रे अर्जुन भैया तार पाँव मर गई देखबे रे लो का भई रे तनी हिलाओ डोलाओ बानी की ना रहुआ लो देखबे रे जा साफा लकड़ी हो गई बना रे ए अजीत भैया लो अरे अजीत भैया खुटिया धक हिलाओ ना खुटिया हाँ देख रे चुमा मत कोई न उठ जाए हाँ देखो देखता ही देखबे दे दे जाय दो अब हम चल गए नहीं है तहर चुमा हमरा के लौटा दी हो एकदम एगो चीज हम का कहत रहले हैं हां का कहत रहले हैं बता उ कहते रे उ न मर गईले हम बानी नु